सुंदर प्रकारेती उत्कृष्ट दर्जारो प्रबोधन हमारो अभय महाराज अच्छी तरह कीदो। ओसोज हमार बंडू महाराज सुद्धा ओनेर विचार मांडे। तर दादा, हा, त्याचा बी कोकण आहे। हा। काय मागो देवा। काई मांगू देव तोन दान, आची मती द हमेन। अरे वा। काई मागा तोन दान। काई मागा। फक्त आची मती द, बाकी बाकी काई मागा। दया धर्म मारो अभिमानेन दूर जाएगा। दया धर्म धर्म रेगा। जे मारो अभिमान छ ई दूर जाय। दूर जाय। पछ हीच तारकंती दान मागायचं, दुसरं काई माग। काहीच मागते कोनी तारकंती दान। लाख कमावो हिरे मोती मगर कफन को जेब नहीं होती। जे आपणे पर या कपडा ढाकस, शेवटी वो कपडा ना खिश्यार रे। खिश्यार रे। भगवान जीवन देना को येती मोटो वरदान दुसरो। कोई कामी लगा नाके, कोई बेकाम कर नाके। हा, फक्त मांगतो वायचे। हा। एक कोणा असो मांगतो वायचे, मांगेर हुको म्हणजे सरी हुक जा। एक वेळा एक बाई भियान रोज एकच वात क की शेजारणी पाजारणी से भुरिया नाक मेलीच, मन एक भुरिया नाक। ई सांज परबाती दोपेर बाटी खातू म्हणा, पाणी पीतू म्हणा, एकच वात क बाई। भुरिया। भुरिया। परबाती ती। तो सांजेलंग भुरिया, भुरियाच वेगो। अभी माटी कटाव। किलो वेला कसाला कर्ज गिर्ज काढून 5 ग्रामेर भुरिया लातानी। हा, दिनो मा। दे दिनो। दे देर बादे माई बाई भुरिया लिदी, आरसा कन गी, भुरिया नाकी। भुरिया घाली दिन आरसाम देखी। तो बाई स्वतःनच कोनी पटो। बाई गचप भुरिया काढ लिदी। हा, पटियाच किमेती वर। का? वर नाकच नरन महाराज, छपरी ना। अब बारकीच नाक सोबो कोनी। भुरिया काढ लिदी, भिया कन आतानी केन लगी निये। म काई केरी चुकला। काई देखो आप? भुरिया तो ढेर लियायो। पण मार नाक बारकीच, थोडा नाक मोठ करायला ला। भिया कला भुरिया 5 ग्रामेर छ काई, आजी 10 ग्रामेर करायला लावू। पण नाकेर जमेल रे। नाक कते ती मोठ करायला लावू। जसो जसो ठीक छ कला, तू नाकू भुरिया। अभी बाई सांभळे नी। बाई भुरियारो जसो गराणो लगाई, वसोच नाकेरो गराणो लगाई। हा, हा। सांज परबाती बिहान कर नाक, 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 नाक। नाक, नाक, कटाळा। ई जंगलेर माई गो वेला कसाला ती कटाळताणी चलगो करती। एके भाटान संदूर लगा मेले, ते ओटा पर या बेसगो न हनुमानेर तप करेन लगो। हा। अब हनुमानेर असो काम छ, देणो बी उदला। हा। होटो लेणो बी उदला। उदला, उदला। ओरो कुटणो बी उदला। सारे उदलाच। योगायोगी तपेन बेसगो न हनुमान प्रसन्न वेगो, कला मांग बेटा काई चाव। मांग, मांग। लोक कला बाकीर देवी देवता एक वरदान दच, म तोन तीन वरदान दूचू, मांग काई चाव। मांग। ई कला भगवान तीन देरोची। हा। मांगूचू, एक कोणा घरेवाळी सल्ला लेना है। जो लिख। ई चलो। अन घरेवाळीन के लगो निये। हा। भगवान प्रसन्न वेगोच कला, तीन वरदान दिनच, क काई मांगू। काईच मत मांग। ई कला काईच मत मांग, नाक मोठ कर कला पेले। पेले मार नाक मांग बा। अब हनुमानेर देणो उदला। हा। ई गोन हनुमानेन के लगो भगवान। हा। पेले वरदानेम कला घरेवाळी नाक बारकीच, मोठ कर हनुमान।